सम्पूर्ण महानुभावहरू, आज हामी यस अमेरिकाको मेरील्यान्ड स्टेटमा रहेको बाल्टिमोर काउन्टी अन्तर्गत त्यो गन पाउडर फल्स स्टेट पार्कमा छौँ। हामी यहाँ सम्पूर्ण साथीभाइहरू, अब हाम्रो चाहिँ स्प्रिङ सिजन आउँदैछ, त्यस अवसरमा हाम्रो साथीभाइहरू आउने मेरा साथीहरूको भेला पनि हो र हामी खुसी पनि छौँ। एक साथै नेपालमा पनि भर्खरै हालसालै सङ्घीय सांसदको चुनाव सम्पन्न भएको छ। यस विषयमा हामीले केही बोल्नै पर्छ, हामी प्रवासीको हिसाबले र हामी सम्पूर्ण साथीभाइहरू परदेशमा रहिरहँदा हामी अमेरिका, अस्ट्रेलिया, जापान जो जहाँ भए पनि, खाडी मुलुकमा रहे पनि हामी सबैको एउटै माग रहेको छ। हामी सबै साथीहरूलाई सम्बोधन हुने गरी आगामी राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीले हाम्रो मागलाई सम्बोधन हुने गरी सरकार बनोस्, हाम्रो जुन सिटिजनसिपको चाहिँ मागलाई सम्बोधन रहोस्। हामी नेपालमा रहेर कुनै पनि कार्यक्रमहरू, कुनै पनि व्यवसायहरू गर्नलाई हामीलाई स्वतन्त्र रहोस् भन्ने हाम्रो कामना पनि छ। अब छिट्टै हामीले बालेन सरकारलाई प्रधानमन्त्री बनाउँदै गर्दा यी मागहरू सम्बोधन रहोस् भन्ने पनि हाम्रो कामना छ र आगामी नयाँ सरकारलाई विशेष धन्यवाद दिँदै यहाँहरूको हार्दिक शुभकामना व्यक्त गर्दै धन्यवाद दिन चाहन्छु। क्याप्चर क्लिप। धन्यवाद तपाईलाई। खोलामा फाल्दा रहेछ क्या, एउटा मासु राखेर Listen. पास दे छु। अहिले भागिहाल्यो। हो सिंगल हानौँ न त। हो कहिले गोरी मन पर्यो, कहिले काली मन पर्यो, कहिले गोरी मन पर्यो, कहिले काली मन पर्यो, ससुराली टेकेपछि साली मन पर्यो, ससुरापा मलाई साली मन पर्यो, ससुरापा मलाई साली मन पर्यो। साली तिम्रो जबाना कल्ले लाने हो, तिम्रो हातको तिउन तरकारी कल्ले खाने हो।
पानी पानी मन पर्यो बोली चाली मन पर्यो पानी पानी मन पर्यो बोली चाली मन पर्यो ससुराली टेकेपछि साली मन पर्यो ए ससुरा बा मलाई साली मन पर्यो ल्याउन ससुरा बा मलाई साली मन पर्यो चर्के तिलहरी आगो सालैमा आँगनीमा भेट होला कि साली तिमीलाई ल्याइदिउँ कि चर्के तिलहरी आगो सालैमा आँगनीमा भेट होला गर्दै जिस्किने बुढा खानी मन पर्यो ठट्टा गर्दै जिस्किने बुढा खानी मन पर्यो ससुराली टेकेपछि साली मन पर्यो मलाई साली मन पर्यो ससुरा मलाई साली मन पर्यो ल एनर्जी फाल्नुपर्छ यसरी कान्छ जा नाच जा वाला गैंग को नहीं जानता कौन बात बात पे भाई निकालता गन छोटा डॉन और वे गिरी नहीं छोटे ब्रांडी बन भोला वाला गैंग को नहीं जानता कौन बात बात पे भाई निकालता गन बाप होता बाप तू छोटा डॉन चार्ज में भाई लोग निकलते रास्ते दम नहीं किसी में तो रास्ता काट दे कंटेंट में दम छोड़े मेहनत करते मेहनत का दीप छोड़े हक से जलते अब पैसा है बाजी तो गेम पर लड़ दे शूटर भी है भी सब साथ में चलते रास्ते में गैंगे तो बंदे लफड़े चल बंदे लफड़े हाँ हमर माइंड फुल चार्ज हिले ही दिमाग जना टूटल दुगो तार आँख के अगाड़ी में जो घूमे संसार केला दिने में अनहार पूरा देश पर प्रहार जन चेतना आधार एकता में बल माने पूरे संसार एक के ठाव में तो अकेला नहीं प्यार सुख में ही सब दुख में कोई नहीं आधार विश्वास के आधार पर टिकल संसार हमर बोली नंगा तार खुखरी के धार गर्दन के पार कनी क विचार न तो बोरा में पैक क सीधे वही पार सिस्टम हिलाब वाला यादव सरकार फेरि सुतिरहेको भागलाई त टर्चर नदे केटाहरू जङ्गी सबै डेन्जर छ बे मामा पनि साइड मेरो ग्याङ अन द वे त्यसैले पर्दैन पर मेरो नजरमा बे मेरो छुट्टै कहानी जनकपुरदेखिको यात्रा राजधानी वर्दी बासमा त्यो होटलको साउनी भट्कायो ध्यान मेरो रन किने बानी हामी त्यता नजानी त्यो त नराम्रो बानी हो सानो छ देश हाम्रो मिल्ने हो हामी तर दादागिरी होइन फेरि डेन्जर हो हामी रेटेला घाँटी नचिन्नेला साथी फेरि दिउँसै भने टोला ग्याङ भाइ जले म्युटै फेरि होला कन्फ्युजै त गर्ला से खोज बाटोलाई रोज बाटोलाई रोज बाटोलाई शमशान वाला रास्तामा पर चले डीके सागर है टोला वाला सीन देखि केने पूरा फादर है सुता लागि मंडी उठा लागि गरम चादर है गंदाने जबान सा पब्लिक में चले यादर है रैप वाला सीन डिंग डोंग वाला मादल पब्लिक में आवाज रैप सुना लागि पागल आँख मैंने चूरमा लगाले तू काजल धुआं ऊपर बादल में लागले बादल लोकल पारा लोकल थारा लोकल स्लैंग्स में लोकल तारा
मिथिला से ब्लॉन्ग मिथिला के तारा तो लाइक गैंग अरे कुछ नहीं